देख, कति रंग उड़ना हो गया, सुखा दिया तो नू कोनी किसे के भी इस घर में। अक कपड़े तार ल्याऊं। मेरे जुम्मे सै सारा काम। भाभी। हाँ। टिफिन पैक कर देंदे, मैं कॉलेज जाऊँ थी। सवेरे सवेरे यो ठा ल्यो बैग, के जरूरी है? भाभी, कॉलेज में तो जाणा जरूरी है। क्यां ले जरूरी सै? भतेरी पढ़ ली, अर ऊँ भी रोई थी माँ ने, कर दी 12वीं पास, ब्याह दे भी इसने, पर ना, उनके तो आँखां के पट्टी बंध रही है। ना बाबा, ना भाभी, किसी की बात करे, मैं तो पढ़ूंगी। ए पढ़न ने के न्यारी पीएचडी करेगी तू, भतेरी पढ़ ली, इब घर का काम सीख। भाभी, मैं जद घर आ रहूं हूँ, घर का तो करे ले हूँ। बेरा सै, बेलखणा सा काम करे है, आग लग रहा गाल खुआओगी, आई समझ में? सीख लूंगी भाभी, फिर इब मैं कॉलेज में जाऊंगी, मेरे पेपर नेड़े आ रहे हैं, मन्ने रोटी दे दे। अण कॉलेज में जाए किमे ना मिले, हो रही है रोटी, अपने गेर के हो बैग रोटी बना ले, सारा घर खागा, एकली कितना धंधा करूं मैं? ना भाभी, सवेरे 4 बजे उठी थी, आधा तो काम मन्ने कर दिया। ए, करण में के कर दिया? डांगरां के करे तू? तड़की छानी रो पीट के फेंक के आवे सै। डांगरां का। घर का भी तो करया था भाभी। तो घर ने के काम करया है? झाड़ू काढ़ेगी, सवेरे पहला काढ़ देगी, फिर घूमेगी, दोबारा काढ़नी पड़े सै। तो भाभी, मन्ने कॉलेज में भी जाणा पड़े, इस करके मैं थोड़ा थोड़ा कर जाऊं। जबे तो नाटूं सूं मैं, कोना जाणा कॉलेज में। ना भाभी, मैं तो कॉलेज में जाऊंगी। ऊपर का होगा जाके मारे। नो गाड़ी जबान हो रही सै कती ये। ना, यो सब किमे मेरा ही सिर सै के, मन्ने भुगतना है के सारा थारा। भाभी, फिर कॉलेज में तो जाणा जरूरी है भी आपके। कती जरूरी कोनी, जरूरी है। घर का काम का लखण सीख, सूर सर काम करेगी, आगे शाबाशी मिलेगी। माँ ने कह दूंगी, वा कर देगी, आपने नहीं काम करना। माँ ब्याह की घालणी है के मन्ने आग लग रहा है? जबान तो देख लियो, ऊपर कोनी आण देंदी बातां ने। ना भाभी, कॉलेज में तो मैं जाऊंगी। थारे भाई ते करूंगी आज मैं बात, कोना जाणा, मेरे तो ऊपर होके कट जाओगे। जब देखो दो लटूरे आगे काढ़ लिए, दो बांध लिए, ठा लिया बैग, गले में घेर के चुन्नी चाल पड़ी, गाम चीर दी तू। किसी बात करो भाभी ये। बाबू जिंदा होंदा ने, किते ना गुलछर्रे उड़ाण देंदा, ठीक है? भाभी, ये के बोलण लाग रहे हो आप? मैं मारूंगी रैपटा, छोटी है, छोटी बनकर रह ले। एक मैं घिसड़ दी हांडा की, देखी ने। या माँ के सर पे बैठाई बोले तू। आज मैं उन्हें बात करवाऊंगी, डट जा। कती सर पर खेल रही सै। अच्छा, इतना चर्राटा क्यों माचा तेरा, जब कॉलेज में जाण का नाट दी तू? भाभी, मेरे पेपर सिर पै आ रहे हैं, मन्ने पढ़ना। एक बात बताऊं, आईएएस ऑफिसर बन जाए लोग घरां पढ़ पढ़ के, पर पढ़निया आड़े यो होणा चाहिए बेचम पढ़ाई। ये गार्ड का नए सूट और गाना चिरे तो न्यारी पढ़ाई ना होवे। भाभी, पढ़ूं जद आज उरे आई हूँ। के आई है उरे? कॉलेज में जाऊं हूँ। फिर जा तो कॉलेज में दुनिया जा सै, के न्यारी ट्रॉफी जीत ली? भाभी, आपके ऊपर को आण दोगे? देखी ना, मेरे ऊपर का खेल जा, और तो देखी जागी। भाभी ने बना लिया गुलाम। ठीक सै भाभी, मैं कोनी लेंदी रोटी, मैं पढ़े हम भी थे टेम से, अपने घर के भी होए। हाँ, भीतर वाले दे दे इस बैग ने। भाभी, मैं कॉलेज में जाऊँ। मैंने कह दी भीतर ना बैग धर दे। ठीक सै। दोबारा दिखणी नहीं चाहिए बैग ठाई। काढ़ लिया तड़के ही पड़ा काला सूट, चाल पड़ी घाघरा पहर के। वो तो माँ की जा री सै, कती नू कोना सोचदी के ब्याहण मान होगी। है दो अन्ने जोड़ के किसे देख के बालक कोई ढंग का इसने ब्याह दिया ना, नहीं बनाऊंगे लेफ्टिनेंट आड़े, कढ़वाऊंगे गाम में नाम, आ जाण दे ने। हाय, खांसी का तो जमा चाला पड़ रहा आज तो, जमा सांस। हाँ बेटी, के है टीना, कॉलेज में कोन गई तू आज? कॉलेज में मन्ने जाण देंगी जदे जाऊंगी। कुण नाटे तने? माँ तो चाहती कोनी कि मैं पढ़ूं। हाँ, ये पढ़ने खातर तेरा एडमिशन करवाया कॉलेज में? माँ, मेरी भाभी मेरे गेल बैर करे है, नू कॉलेज में कोनी जाणा, घाघरे पहर के ने सारी गाल ने चिरती चाले है। क्यों? वा इतनी हिम्मत होगी उसकी, तने कॉलेज तै नाटे वा? माँ मेरी, आज मैं कॉलेज में जाऊं थी, मैं कहा, हाँ। भाभी रोटी दे दे, नू ले देऊंगी तने रोटी, घर का काम पड़या है, वो कौन करेगा? फिर कर ले तू काम, करने खातर ले रखी नू को। माँ, काम तो मैं भी करदी हूँ, मैं भाभी तो इतना कोनी करदी भी, कोनी होंदा होगा काम। फिर मन्ने कॉलेज में तो जाण तै ना रोको, मन्ने कॉलेज में भी कोनी जाण देंदी। मैं करूंगी बात उससे, क्यों करे, उसकी इतनी हिम्मत सै के तने कॉलेज तै नाट जाएगी, पढ़ाऊंगी मैं तो, कोई बात होई है? मेरे ने किसी किसी बात कहवे थी, लटूरे ने काढ़ के चाल देवे है। बहू नू तो जमा पटमेली हो रही सै। माँ, मन्ने कोनी बेरा, चाहे मन्ने सारा घर का काम कहोगे, मैं कर दूंगी, फिर मेरी तेरे काम की क्या सै? काम मैं आप करूंगी, उस पर कराऊंगी, काम वाली कौन सी बात सै बेटा, पढ़ तू, तेरा पढ़ाई में ध्यान रहा। और उससे मैं बात करूंगी आज, जमा ऊपर एक हो री। माँ, के बात करेगी, भाई भी कोनी सुने, भाई भी अपनी क्यों नहीं सुनेगा भाई? के सुना उसकी? ना, मैं करूंगी, संजय ते बात करूंगी, उसते बात करूंगी, तू चिंता ना कर, तू पढ़ाई पे ध्यान रखा कर अपना, और कोई ऐसी बात कोनी, पूछूंगी मैं उसने। माँ, आज बाबू होंदा तो क्या ना ये दिन देखने पड़ते। ए बेटा, चीज सारी कोनी आया करदी, बाबू वाली कौन सी कमी छोड़ राखी तेरे में? बोली बोली बात करण लाग रही। मन्ने कॉलेज में जाण खातर सौ सुननी पड़े है, करनी पड़े है। आज के बाद कौन सुनेगी, बताण लाग रही नी, मैं बात कर लूंगी उन गेल, तू क्यों टेंशन ले रही है, भड़क ना ले घणी। ठीक। और कोई नहीं, आज छुट्टी मार ले, इब तो वार होगी, लेट होगी, क्या करेगी जाके? हाँ माँ। और आण दे संजय ने, ठीक है नी, मैं समझाऊंगी। और उस तो मैं करूंगी उस गेल बात। चल, रोटी राटी खा ली के तने? ना माँ। चल रोटी खा ले, चल। इस बहू ने तो जमा सिर पर पैर टेक रख्या है। मैं तो न्यू सोचूं बेटी बना के रखूं, फिर या कोनी बेटी के लायक। छोटी छोरी, इस गेल खसी लाए रखेगी सारा दिन। सारी हाण ही फोन में बड़ी रही है, कदा घर का काम ना आगे के। हाँ। मैं बाट देखण लागी थी। के लिकड़ रहा है इस फोन में? फोन में के लिकड़्या करे, किसी ओली ओली बात करी जाओ। दीदे फूट जाएंगे ना सारी हाण, ऊपर ना सरकाई जा है। किते ना आंधी होंदी मैं, ठीक है। दीदे तो मैं न्यू कहूँ, थारी माँ के तारे फूट रहे हैं। चुप करे। ठीक, तमने किमे ना दिखता, तमने यो घर उजाड़ना है, ला दियो आग। किसी बात करण लाग रही है तू? अरे अपने घर ने सब बसाने की सोचा, अर उजाड़न की थोड़ी ना। या ही तो बात है, फिर तम ही क्यों बंटाधार कर रहे हो? के बंटाधार कर दिया? करया भी कोनी, कसर रह रही है ना, वही याणी रह रही है, वा टिंगरी। वा सबेरे पहले सात ढाल के सूट वा गाडा सातू दिना में, और तड़की तड़की गाड के जूती लेकर झोला और खोले कर का बाल चल पड़े। क्यों, माँ बेटा की फूट गई आगे की? बालक सै वा, अर तू उसकी। या ए तो मैं कहूँ सूं, बालक ने बालक की ढाल रहना चाहिए। रे उसमें पीहर में तो इसा होया करे, बोला छोरी करती पाटे लत्ते, टूटी जूतियां में, पूरे सिंगरना मिंगरना पूरा कोनी होंदा। क्यों? और जे इतना ही सिंगरना तो ब्याह दो उसने। किसी बात करण लाग रही सै? अरे वो बालक सै वा, पढ़ लिख जाएगी, फिर सुथरे ही घर बार में उसका रिश्ता कर देंगे। कर दियो ना तो ना, आजकल जो कॉलेज में माहौल है ना, तो सुथरा घर मिलना कोनी। एक बार बात उठी रूठी, कलंक लागदा बार नहीं लाग्या करे। और ऊं कह्या करे, छोरी तो है ना सफेद कपड़े बरगी हो, लाग्या ना लाग्या दाग बराबर हो सै। मैं तेरी सारी बात समझ गया, तन्ने भी इस घर की फिक्र है जब तू कहण लाग रही सै, पर बात मेरी भी तो समझ। बालक नहा धो के नए लत्ते पहर ले, तो इसमें फर्स्ट ईयर कर ली, फर्स्ट ईयर कर ली, इब अगले पढ़ा लेंगे हम, इनको ना पीएचडी करवानी। दो आने जोड़कर ब्याह दो, कर दो इसके पीले हाथ। और वा उनका गेली जा सै या। किनकी गेली? या रही अपने पड़ोस में रेखा। अच्छा। गिणी चुणी छोरी सै, इसे के टोला में तो या बैठे सै, सिंगराएगी। संगत गलत है इसकी, इसका मतलब। और मेरे है, मन्ने टोक दी, मैंने बोले, मखा रोज की रोज कॉलेज में के दे रहा है? वो प्रोफेसर, हमने बेरा कोन के, हम गए कोन के। हाँ, और उनका भावें कोई पढ़ो ना पढ़ो, हाँ, किसी क्लासमेट पे वीडियो मंगवा लिए। हाँ। और अपने घर पढ़ ले, घर का काम सीखेगी, जब आगे गाल कोन खागी, गलत तो कोन कही मैंने। है पड़ी मेरे। अच्छा। सर पर खेल गई ना, जब कही मखा झोला भीतर गेर दे, और कोई जरूरत कोनी। आज मेरे उल्टी बोली, तड़का तामना बोलेगी, परसों माँ का थप्पड़ मारेगी। उल्टी भी बोलण लग गई। बोलेगी। गलत संगत में बैठण लग गई। ये तो छोड़। और मैं कोनी पहरदी इतने रंग के सूट। तड़की पहले वो घाघरे से चाले से सरारे परारे सारे ढाल के सिमवा दिए माँ ने। तू ना, मन्ने ऐसा लगा कि तन्ने किते ठीक कहण लाग रही है। और तो तू न्यू बता, कॉलेज में जा है कि ब्याह में जा है? हैं? अरे तेरी या सोच करणा जायज अपना सुथरी चोटी करे, पुराना तो जिसा सूट हो पहर के, आराम तो सर पर चुंदड़ी लेके जा। अच्छी भी लागे। अच्छी भी लागे, को न्यू दिखा भाई कुआरा बालक सै, पढ़ण आया सै। यो के सौदा ब्याह में लिकड़े ही। हाँ, ये सिंगर के जाणा घणा, यो माचणा तो गाम राम में बेइज्जती करवाणा है। करवा दी, ब्याही फेल कर दिया ना तो बहू, नई बहू फेल है ना कागे। हाँ। ये मैंने इस पर उड़ा दियो, इसका ड्रेसिंग सेंस पे, इसकी पढ़ाई पर, पाछे वो पाछे ब्याह में आड़े बैठ के ढोलक बजावांगे। अरे इसने देख के तड़का अपनी औलाद इसी सीखेगी। एक बात इसने तो भड़का द्या, समझा द्या, अर फेर जितना तगाजा हो सके ना। स्याणा, मेरी बात सुनो। इसने लपेट द्या। मन्ने दी है दबड़का। कॉलेज की तो हाँ करियो ना, माँ कूदेगी। अच्छा। ठीक माँ सै। तो मैं कह दूंगा। मन्ने कहवे थी, छोरा आवे ना जब मेरे तरफ भेजिए। हाँ। उनका भेज दूंगी। माँ ने मैं समझा दूंगा, तू और दूसरी चीज, इस खातर कोई बालक देखा, थारा पना होता तो मैं मेरा घर फोन करूँ। हाँ भाई, तो रिश्तेदारी में तो रिश्तेदारी लिकड़्या करें। हाँ। वो तो बात तो चलानी पड़ेगी सारे के, जब की तक अरे इतना मैं सूर दूं, देखा महीना दो महीना घणा रह के इसने। हाँ, इसने तू सिखा और उल्टी बोले ना इसका गाड, ठीक है। और दूसरी बात है, घरा फोन कर दे, अगर न्यू को बालक हो तो इन्हें हाँ। बरना के तो ठाऊंगे। और रही बात माँ की, माँ ने मैं समझा जा यो एक बार। जाया के परसों आऊंगा, मैं जा हूँ। हाँ, तो आराम कहवे थी मन्ने, हाँ। छोरा ने मेरे दर भेजेगी। अच्छा, सुन। मैं कौन छोरा ने बांध रही हूँ तेरे ने। मैंने हाँ। घणी आण होगी। और तेरे हाथ की चाह नसीब नहीं होती। ठीक सै, बैठो, मैं ले आऊँ बना के। उड़े ले आइए फिर। हाँ, ले आऊंगी। ठीक सै। माँ बेटियां ने कती छाती के पैर ला राखे सै। इब देखूंगी, बेटे ने भेज दिया, आ गया बेटा तो। बेटा के मेरे तै बाहर जावेगा, इसने अपना बसणा ना दिखदा, ये जिंगड़ी खातर। और खुद की माँ की जामोड़ी और तो भी एक दो बार सोचां, बिराणा गू धर राख्या सर पे। ए माँ। हाँ। सोगी? अरे, आँख सी लागी थी। माँ, आँख तो लागी थी। जिसकै स्याणी बेटी घर में हो ना, उसने के न्यू सोणा चाहिए माँ? उसने तो नींद भी ना आवे। तन्ने नींद बेरा ना क्यूकर आ रही है? अरे बेटा, इतनी स्याणी बेटी कड़े तै होगी, प्लस टू में तो पढ़े है। अरे, तन्ने तो इसा लागे है जणु काल पैदा हुई है वा, उन्ने फर्स्ट ईयर कर ली। फिर के हो गया, छोटी है इब्बे, इब्बे के चिंता उसकी, इब्बे तो पढ़ण की उम्र है उसकी, पढ़ेगी। सरकार भी न्यू कहे, 18 साल पाछे लड़की ने कदे ब्याह दो। अरे माँ, वा 21 की हो रही, अरे इब्बे भी बालक सै। अरे तू ब्याह आली कड़े तै ले आया, इब्बे ब्याह की के तोल सै, पढ़ लेण दे उसने। सै माँ, तोल सै, तोल क्यों ना है? सिंगर डंगर के क्यूकर जा है, गाम राम में 20 ढाल की बात चाले है, हैं? अरे। अरे बेटी तो अपने घर बार की अच्छी हो है, ब्याह थे आगे पीले हाथ करके अपने ठीक सै, म्हारी भी चिंता ले कड़ेगी माँ, एक एक दिन भारी हो है। मन्ने तो दिखै तेरी बहू ने तू जमा ठाडा भर दिया, सिखा सिखा ने, के पहर के जावे है, के सिंगर के जावे है। माँ, हैं? बहू ने क्यों भर दिया मैं? और? बहू ने तो जायज बात कही है, बहू के किसी बिराणे की है, बहू भी तो म्हारी है, और इसे घर में रह है, वा क्यों तेरी बेटी कोन्या? अर वा इस घर का बुरा चाहवेगी? बेटी है, तेरी बात मानी, बुरा कोन्या चाहवे। तो फिर उस पढ़ाई में उसकै के दिक्कत आवे, पढ़ लेण दो। जै वा पढ़ना होगा ना इसने, अगले घर जाके भी पढ़ लेगी। ब्याह पढ़ाई ने ना रोकता, वो बालक का टैलेंट हो है, ठीक सै, उसका हुनर हो है, हाँ मन्ने पढ़ना है, मन्ने कुछ करके दिखाना है, ब्याह होए पाछे पढ़ लेगी। बेटा, ब्याह की कोई तोल कोनी, अर मैं बैठी हूँ, तन्ने चिंता करण की के जरूरत है? तू जिद लावे है अर जिद अच्छी नहीं होती। जब मैंने कह दी हम इस छोरी ने ब्याहवांगे, भतेरे दिन हो गए तो ब्याहवांगे, काल ने कोई सा काम ना हो जाए जिस तै घर की, परिवार की इज्जत की इसी तिसी हो जा। बेटा, मेरी बात सुन, इतना क्यों पाटण हो रहा है? इसे संस्कार मन्ने कोनी दिए, तन्ने नीचा देखणा पड़े। मैं बैठी हूँ इब्बे। टाइम बहुत माड़ा चाल रहा है माँ, किसी का भरोसा कोनी, कती सीधी बात है। मन्ने कह दी, मैं पीले हाथ करके छोरी ने बारणे आगे तै ठाऊंगा। भाई, इब्बे मेरी सलाह कोनी ब्याहण की। तेरी सलाह तो 10 साल ना हो माँ, न्यू थोड़ी ना होया करे। टाइम का गेल्या बालक ब्याह जा करे। टाइम हो रहा है, 21 साल की हो रही, कद होगा टाइम है? फिर तू कोनी माने? मैं के मानूं, मैं जायज बात कहूँ, गलत बात हो तू बता। अरे तेरी कुण सी ना मानी मन्ने, पर या कोई ना मानूं, ये छोरी ने ब्याहवांगे तो ब्याहवांगे। ना मानी, तू तो जमा हो रहा है, सारा उस बहू का चलावड़ा चालण लग रहा है। माँ, वा बहू भी गलत ना कहती, तन्ने अच्छी ढाला बेरा है। आ वा बहू गलत कोनी कहती। हाँ। बेटा, मैं गलत कहूँ हूँ। वा तेरी बेबे है। फिर बेबे है तो हम उसका माड़ा चाहवांगे के? माड़ा चाहना, अच्छा भी कोनी चाहण लाग रही, बता। हाँ। पढ़ाई तो ठाण लाग रही, पूरी पढ़ाई तो कर लेण दे, बीए तो कर लेण दे। आगे जा पढ़ लेगी, मैं किसे रिश्तेदारी में फोन फान करके कोई रिश्ता का ढूंढूंगा, मगर ढंग का बालक देख के ब्याह देंगे। और तेरे तै बता दे, मैं ना तो ठाडू बोले तै किमे हो, ना बहस करे तै किमे हो, मेरा फैसला है, पूरे परिवार का ही फैसला है, ब्याहनी है तो ब्याहनी है बस। हाँ रे, क्यों उसकी अधूरी जिंदगी करण लाग रहा तू? हैं, 2 साल रह रही उसकी पढ़ाई की, कर लेण दे पूरी। कितनी ए बहस कर ले माँ। हाँ। तेरे तै कह दी सो कह दी, मैं कोई रिश्ता का ढूंढूंगा, मैं कह इसने बारणे आगे तै ठावांगे, बस बात खत्म। ठीक है, रिश्ता तो ढंग का मैं देखूंगी, कोई बताओगा नहीं तो ब्याह देंगे, कोई बात कोनी है। तू तो देखेगी 5 साल में, मैं अपने आप देख लूंगा। तू रिश्ते देखण आला हो गया इब तो पहला। क्यों? बालक रह रहा हूँ मैं? ना। मन्ने अच्छी माड़ी का ज्ञान कोन्या? ज्ञान तन्ने मेरी जान पहचान कोन्या? ज्ञान तो तन्ने मेरे तै घणा हो रहा बेटा, बोलण लग रहा। ना करा था, लोटी रहा कर अपने, टेंशन फ्री रहा कर। ये छोरा ने तो जमा ए देश बुन के पट्टी पढ़ाई सै। इस छोरी का पाछा क्यां तै पड़ रही है, बता के ठा रखा बेचारी ने इसने। ये तो छोरा भी फालतू बोलण लग गया इब। के करूं मैं? समस्या में जान आगी मेरी तो। दो आंगल की सही तो पहले के अब बता प्याण जोगी होगी। अरे आ जा ने। आ जा। क्यों रेल बनाया करो? के जब मेरा अगली काम लाग रही सै। माँ। हाँ, तम की चाल रे झोले झाल ठा के? हाँ, माँ, म्हारे घर आ जाऊँ। थारे घरां जाओ है? हाँ, शाम तक आ लूंगी ना, सवेरे आ लूंगी। ना पूछ्या ना ताछ्या, मन्ने बेरा ए कोनी। बहू फिर चाल पड़ी। तो पूछना के है, आज सवेरे फोन आया था। माँ, मेरे बाबू की सवेरे कॉल आई है। हाँ। और न्यू कहा था संग से कोनी मिल आवांगे। हाँ, फिर मन्ने भी बता दे रे, मैं चाल पड़ूं तेरे गेल्या। ओहो, इतना भी सीरियस बीमार कोनी न्यू सै, औलाद खातर मन उठा हो रहा सै। अच्छा। हाँ। और मैं जाण तो लाग रहा इसकी गेल्या। अरे बेटा, यो काम धंधा कौन करेगा? दोनों जाओगे तो। या टीना रही राड़े यार, माँ तू रही डांगर ढोर का, तू कराई है घर का, या कर लेगी। अरे एक रात की तो बात है। रात का पक्का भी कोनी करेगा, शाम तै उल्टे आ ले। हाँ। अरे टीना कितना कर लेगी बेचारी, दो आंगल की छोरी है, टीना, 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 टीना हो रहा थारा तो। कर सीखेगी ना, सब करेगी, दो आंगल की कोना रही, बयान मान हो रही है। हाँ, तमने तो यार बना दी अगले घर की बरा एकली ने करना पड़ जाए सब किमे फिर। कर लेगी बेटा। बात भी करनी है, पापा जी का फोन है, बोले भाई आ जा, तो जाना जरूरी है वहाँ। हाँ बेटा, जरूरी सै, समझ गई मैं थारी बात ने। मैं तो खुद ही बस में चली जाऊँ, ये को माने। कंदरी, जा। ना, न्यू एकली ने थोड़ी ना जाण दूँ, हमारे आज तेरी गेल्यां चालण आला। जा बेटा, कोई बात नहीं, जाओ। ठीक सै, हैं? ठीक सै। हाँ, और के ले चल ना, लेटा हुआ फिर। तू भी घणी चिंता ना करिए। ना, क्यों चिंता कर दी? हाँ। चिंता तो दिखने लग रही बेटा मन्ने थारी। हैं? दोनों की तो ये बात में बात, सुई में सुई पो राखी तमने जमा न्यू। माँ ने तो समझदे कोनी, माँ घर में सै कोनी। कोई माँ ने पूछणा नी, ताछणा नी। बेरा नी के बढ़ रहा सै बालकां के। मन्ने तो कोई ऐसा फर्क कोनी करया कदे भी, कैम भी। मन्ने क्यों इतनी दूर दूर दिखण लाग रही भी है। ले, भैंस मूसियां का करके ने पैर लागे दुखण। टीना, जा बेटी, दो घूंट चा की बना ल्या, डांगरां का करके आई सूं। एक जोटा लाग गया। हाय, रो क्यों टीना? और के करूँ माँ, रोना ही लिख रहा है। क्यों? के बात हुई बेटा? किसे ने किमे कह दिया? माँ, मन्ने कॉलेज में जाना है, मन्ने पढ़ना है। बेटी, के करूं, कोनी चालदी मेरी। मन्ने तो भतेरा कह लिया, बहू ने भी कहा, तेरा भाई ने भी कहे, कोनी मानदे बेटी। अरे इब तो बेटा, एक बात बताऊं तन्ने, उनकी बातां तो मन्ने न्यू लागे सै, जाणू मैं तेरे पीले हाथ कर दूं तो ठीक सै, कोई बढ़िया रिश्ता देख के। ना माँ, मन्ने पढ़ना है। बेटा, काल ने आँख मीच जूंगी, या तो इनका कोई भरोसा कोनी, तेरे गेल के करेंगी। अर मन्ने भी उन पर रत्ती भर भी भरोसा कोनी रहा बेटा। हैं? अर तू घणी टेंशन ना ले बेटा, ठीक है नी? माँ, बाबू होंदा तो इसे दिन देखने कोनी पड़े, अर मेरी पढ़ाई कोनी बीच में तै छूटे। इब तो बेटा मन्ने भी इसी सी बात दिखण लागी, जे तेरा बाप हुंदा नी, तो इतना ही छोरा बार बार कोन जावै। हैं? इब तो न्यू बता, गाम गई सै आज तेरी भाभी, तन्ने बेरा है? ना माँ। देख ले तो, चलदे बखत न्यू कह, मेरा बाबू बीमार हो रहा, पहले म्हारे घर मिल के आऊँ मैं तो। बेटा। देख ले माँ, किमे होंदा हो तो माँ, मैं यो कर लूंगी किमे। ना बेटा, पढ़ाई तो तेरी को भगवान की दात अगला भाग आला मिल गया तो बेटा पढ़ लिए। अर नी मेरी बेटी, ये तो मन की मन में जावेगी। हैं, मेरी भी कुत्ते इतनी पूछ कोनी बेटा। क्या है, मैं नी रत्ती भर नी पूछदे जमा ए न्यू। कड़े जाणा सै, कड़े आणा सै, भाई मैं भूखी सूं, तिसाई सूं, कोई मतलब नी बेटी। अरे इब तो मेरा भी दिल पापी होण लाग गया जमा। भाई ठीक कोनी करदा माँ। ना, को भाई ठीक करदा नी, को भाभी ठीक करदी नी बेटा। के करूँ मैं? मेरे पे पढ़ाई छुटवा दी मेरी, ये अच्छा कोनी करदे माँ। हाँ, अच्छा कड़े करया है, इब तो इन्ना न्यू हो रहा है, ब्याह कर काट द्यां रांद, काट द्यां रांद। इब देखो बेटा। इस तै उरे रहण तै अच्छा तो मेरा सच में ब्याह कर दे माँ। बस। मेरे पै आड़ै कोनी रहा जांदा। हाँ, ना ठीक है बेटा, कोई तू चिंता ना करे। अरे इब तो मैं देखूँ सूं, कोई बस कोई तेरे मामू उमर कानी तो करूँगी फोन, कोई बढ़िया रिश्ता बता दे नी, हाँ तो बस तेरा ब्याह ही कर दूँगी मैं। ठीक सै माँ, जुकर तन्ने ठीक लागे उकर कर ली। ये तो बेटा बढ़िया बालक कोनी मिले। कड़े न कड़े मेरे संस्कारां में कमी रह गई होगी, छोरा ही घणा बोलण लग गया तो। तेरी संस्कारां में कमी कोनी रही, उस बहू ने सिखा दिया माँ। लागे तो मन्ने भी जमा न्यू सिखा रख्या, जमा न्यू पहला कोनी था, पहला तो हंस खेल कर आया करदा। हाँ। कितना पढ़ाई पाबंद कहा करदा मन्ने। देख। इब्बे इसने पढ़दी भूंडी लागूं मैं। अरे इब तो इसने इसी पट्टी पढ़ाई सै, जड़े या बोले है नी, वो ही बोले है। फिर कितने दिन तक बोलेगा? माँ बाप बिना सरना जद भी कोनी माँ। ये बेटा आजकल सर जे, कौन पूछे माँ बाप ने, माँ बाप की नहीं कोई किसी ने जरूरत है। मन्ने तो भाई की जरूरत है माँ, छोड़नी पड़ी पढ़ाई, के करूँ? भाई ने तो भाण की जरूरत कोनी माँ। ना ठीक है बेटा, कोई बात नहीं। और पढ़ ली जितनी पढ़नी थी, और अगला को अच्छा मिल जाए तो बेटा पढ़ लिए, कोई दिक्कत कोनी। ठीक सै माँ। ठीक सै नी? और इब किन्ने आई है तू? मैं मोर ताई मैं ऐसा करके सोरुआ गई हो छोड़ छाड़ के ने, काम तो करना ही पड़ेगा। अच्छा बेटी, तू चाय बना ले। मैं बनाऊँ। हाँ। अच्छा। और जमा ए मसां ए करके आई सूं, गोबर गाबर गेर के, माटी ना कोन बनेगा इतना। ना, थोड़ा बहुत तो मैं कर लूंगी। ना बेटा, इब आला ही घणा हो जैसे। देख बता, छोरी का कितना मन था पढ़ना उसमें। अरे सुन, ला ला के छोरा के डिकड़े, ला ला के डिकड़े। अरे छोरी की पढ़ाई छुटवा दी जमा ने। के करूं बेटी, मेरा भी पेट बड़ा है, मेरी भी कोन चलदी। मेरे तो भी छोरा बाहर हो रहा है। हैं? दिखत के दिसे सुथरे चावल। हाँ, जाओ दिखा। तू यहाँ कहने लगी थी, लिकड़ ले, लिकड़ ले, कति दिन छपा दिया। कर दी तमने। माँ। माँ, के चावल बनाओगी के? और सलाद सै भाई। आ गए तम? हम तो आगे चावल के रोटी बना लेंगे। मैं तो सोचूं थी खिचड़ी बना लूंगी, मैं तो आवन तड़कै आऊंगी, तो हम आज इसे तौळे क्यूकर आगे, सवेरे तो गए थे। ए माँ, किमे काम था, दो बात करनी थी बाबू नू होगी, तबीयत तो ठीक थी उनकी। तो न्यू क्यां तै झूठ बोली फिर उन्नै? अरे उन्नै नू होगी कि मैं लकड़का को आऊंगी ना, जरूरी काम था। अर जरूरी काम के था, एक नू का था, रिश्ता देख्या मेरे बाबू ने अपने इस खातर, टीना खातर, अर उसके बारे में जिक्रा कर रहे थे। ये जाए थे तो ये गेल बुलाए थे। हाँ बेबे, एक बात समझ में कोनी आई। हाँ। छोरी मेरी, रिश्ता तेरा बाबू देखण लग रहा है, या कौन से आए माँ, बात की बात सै? तेरे बाबू के दूर का हो गया? मेरा ही बाबू होगा। दूर का होया तो के मतलब होया इस बात का? मैं देखूंगी, तेरा मामर देखेंगे, संजय देखेगा, तो तेरे बाबू का बुलाया तो था, ये तो बुलाए हैं। तो उन्होंने देखा वाला रिश्ता, हर कोई सी बात थोड़ी ना, हर में भी घर के आदमी तो जाणे है उन्नै दाऊ। हाँ। वो कोनी सुनील मेरली बुआ आला छोरा पिछली बार ब्याह में भी आया था। हाँ। वो सै। हाँ, वो इतना बड़ा, टीना तै तो आधा बड़ा हो उम्र में। माणस का के बड्डा अर के छोटा माँ। एक बात बताओ। हाँ। अच्छा तो लाग रहा है नौकरी, आठ हैं अगले के किल्ले, राज रह जाएगी उड़ै। फिर किल्ल्यां के ब्याह हो के छोरा के ब्याह हो तू? ब्याह तो छोरा के सूं, पर नू बता, इतना धन आला घर मिलेगा के? बेबे, नू का करें? वाही बात सै, बेला दान मान बह जाएंगे, छोड़ दला रह जाएंगे, आ धन धान देखणा रहण दे, छोरी का ढंग का, छोरी का हिसाब का छोरा देखूंगी। के कमी सै माँ, तू नू बता उसमें। हाँ, कमी सै, कुछ क्या, छोरी या तो 21 साल की और वो जा रहा 40 तै ऊपर है। इसा कुछ ना सै। वो सारा 27-28 का होया होगा। ए भाई, आदमी इतना बड़ा होया करे। सुन लो। हाँ। मैं तो ना तो मन्नै नौकरी चाहिए, ना उसके चाहिए किल्ले, मत कोनी करो भाई उसका रिश्ता। क्यां ले कोनी करां माँ? इसका मतलब तो मेरे घर का ही काणसी तारै सै, मैं हाँ करे ही। क्यों काणसी कौन सी तारै? क्यों मेरे ते पूछ के, तेरे तो तेरा बेटा तो था गेल। सुन मेरी बात है, तेरा बाबू इसा छोरे देखणी होंदा, मेरे बताणे होंदा, मेरे ते बात करे रो। देख, अगले ने पूछ, ये खुद कह के आए। अगले ने कोनी, यू मेरा जाम्या कि मैं इसका जामी हूँ? इसी बात करे तू। के? जे ये मेरे घर का के उतरी तो मेरे तो बुरा ना जाए। क्या ना उतरेगी माँ, वो भी पापा जी हैं। ये उड़ै नाड़ दे फिर। हाँ। तेरा पापा जी होगा, ठीक है नी, म्हारा कोनी। फिर अण की किमे कोनी लागदी या, थारी थारी लागे। किसकी? थारी थारी लागे या। थारी लागे नी तो ढंग का रिश्ता देखो रे। तो ढंग का है माँ, इस तो ढंग का नौकरी वाला छोरा रे, और के राम लुटोगे? तन्नै शर्म नहीं आंदी, तेरी बेबे का रिश्ता उसका कर तोड़ी? क्यों, शर्म की क्या बात है माँ? और क्या होगी? कोड तेरी छोरी है, बेबे यार, कोड आदमी सै। शर्म जे बाणी छोरा है, आदमी है। शर्म जे बाणी चाहिए जब गैर बरादरी में करें हैं। ठीक है, देखी वाली रिश्तेदारी है, ठीक सुथरा काम सै, नौकरी लाग रहा, राज करेगी उड़ै छोरी। भाई मजबूर ना करे मन्नै इस बात खातर। माँ मजबूर अरे मैं कोनी, मैं कोनी ब्याहूं उसका। मजबूर तू भी मत करा, उड़ै ब्याहूंगे। क्यों ब्याह होगा तू उड़ै? छोरी मेरी है या? मेरे माँ की हलीमी होई तो देख लियो, आगे फिर मैं इसका किमे नहीं करूँ, अपना तो गई। ना, ना, तेरी हलीमी थोड़ी ना करूँ। करना तू करे भी के है, सारे काम बिगाड़न वाले, बिगाड़न वाले करे है। वो बिगाड़न वाले काम नहीं करती माँ, इसने जो कर दिया ना बढ़िया करया है। और पापा जी ने एक नंबर का रिश्ता बताया है, और यो काम तो करण का ही है, तकाजे तो करेंगे। आए, तो चुप रहे, शर्म कर ले। या तो चुपे है, उसे दिन चुप बैठ गई थी, उस दिन तेरी बहू ने धमकाई थी, तो या तो बोलती हो कोनी बेचारी। हाँ, तो बोल ना, बोलेगी तो फायदे में रहेगी। हाँ, फायदे में रहेगी। यो रिश्ता भाई, होगा। एक बात सुन ले, हाँ। तन्नै पढ़ाई छुटाई जब नहीं बोली मैं। छोरी ने हर बार काम खातर टोका जब नहीं बोलती, अरे यो रिश्ता मैं होण कोनी दूं। तू मांगा ला लिए, जब हम कहण लाग रहे यो रिश्ता उड़ै होगा। क्या तो होगा? होगा तो होगा, संजोग मिले हैं, हैं? संजोगां तै रिश्ते होया करे, न्यू थोड़ी ना होया करे। धक्का के मिलाण लग रहा है, लोग दुनिया के कहेगी? दुनिया ने इसके गेला रहना है, रहना तो इसने है। ठीक सै भाई, तेरा जिस तरह जी करे तू कर। बेटी तू रहण दे, तन्नै बेरा के तेरे तै आधी उम्र बड़ा सै ओ। हम तो नहीं भाई, मेरे बाबत की गलत सोचेगा। हम के गलत सोचेंगे, ये समझाने या बात है। या अच्छा भी के सोचे, तू न्यू तो समझ ले छोरी। हम फाइनल कर आए हैं, इब जाके अर वो करना हमारा रस्म ही पूरी कर ले, बस हो जाएगा। ठीक सै, घणा तो हम घणा लंगेट जोड़ते, अपने पीले हाथ करने हैं, करते हैं पांच माणस बुला के। हाँ, क्यों जोड़ेगा तू? हाँ। तन्नै रांद काटणी है। कल तन्नै रांद काटणी है। टीना। माँ, मन्नै कोनी करवाणा ब्याह, मेरे भाई देखे मन्नै किस तरह। बेटी, जी तो मेरा भी सा करे, जाऊं तन्नै लेके लिकड़ जूं कड़ाई। हैं? रो ना तू, कोशिश करूंगी थी। किमे कोशिश कोनी करनी माँ, अगर भाई मन्नै नुए टपाना चाहो तो ठीक है, मैं नुए चल जाऊंगी। न्यू क्यूकर टपा देगा बेटी तन्नै? परेशान ना हो माँ, ठीक। परेशान वाली तो बात है बेटा, हाण जोग बालक हो तो भी मैं राजी हो जूं, कोई बात नहीं, धन कमाई हो जाएगा, नौकरी नौकरी के फूकूंगी, जो छोरी के गले चलदा है सुथरा कोन लागो। कोई बात नहीं, मन्नै सोच नौकरी लाग रहा है, तेरी बेटी बैठी खावेगी। बेटी, धन तो न्यू बह जाया करे, अर बालक सुथरा हो नी तो आंगण में हांडदा भी सुथरा लाग्या करे। कोई बात नहीं, छोड़। कौन सी दुश्मनाई काढण लाग रहा है यो आपकी बेबे तै, हैं? जड़ै या बू पैर धरे, उड़ै डंग धरण लाग रहा है छोरा। तो छुटवाए दी मेरे भाई ने भी, ब्याह करके देख लो के न्यारे करेगा। हाँ बेटी, जब जिंदगी खराब होगी तो फिर के चारा सै, बता दे तू। किमे नी माँ। कोई बात है, फिर नू तो हो जाएगा, मुंह दिखाण कर जोगा तो कोन रहेगा। के? हैं? इनका न्यू कहा कर बेटा, बोले उतर गी लोई, अर के करेगा कोई, इनका लतो काम हो रहा है, इनका शर्म लिहाज तो सै कोनी, थारा गड़ा मार के तो आ बिक गी। बोले मैं कुछ भी कोन करूंगी, करण नहीं, अच्छा काम तो एक भी नहीं करदी, ये माड़े तरफ कितने करा ल्यो चाहे। किमे ना, तू परेशान ना हो, रोवै ना, मैं तेरे खातर चाय बना के ले आऊं। भाभी और भी आए हैं, वे भी पी लेंगे चाय। बना लेंगे आपे, रहने दे। ना माँ, चाय तो मैं बनाऊँ, तू टेंशन ना ले, सब ठीक हो जाएगा। मैं चाय बना के ले आऊं। ये छोरे नै तो असली रूप आपका दिखाई दिया। मन्नै तो कदे न्यू मान्या ए कोनी, ये मेरा जामोड़ा कोनी। कितना लाड प्यार तै पाल्या मन्नै यू, अर इब देखियो छोरी के ऊपर करे। हाँ, छोरी नै आज 4 दिन हो गए गई नै, ना तो फोन करया उसनै, अर ना और के उसकै जमाई माँ की याद कोनी आंदी। एक बार भी न्यू कोनी पूछ्या, माँ तेरा के ज्ञान सै, क्यूकर सै तू? हैं? वा तो जमाई भाई जाके न पराई होगी सच्ची। हैं? ये छोरा सै जिसा अच्छा माड़ा, धोरै तो रहवै है, हैरी बीमारी में, हैं? अर उसनै तो जमाई चिंता कोनी। ले संजय नै पूछूंगी, कोई फोन फान आया के भाई उसका? तमनै करया? आप फेर पी आए आज? रोज पिया करूं। कोई तो दिन टपा दिया करो। इसा है, जे मैं ब्याह ना करवाऊं था, ठीक? तो मामा ने धक्का कर दिया। 4 दिन हो गए मन्नै घर में आई नै। एक दिन भी इसा नहीं है जिस दिन मन्नै आप ठीक दिखे हो, बिना पिए दिखे हो, सुथरी ढाल रहे हो। इसा है, घणी एक्टिंग ना करे, समझ गई? बहू है तो बहू बन के रहे। ठीक सै जी, जिस तरह आप कहोगे मैं तो नुए रह लूंगी। पहले तो आप बेरा नी पिया करदे कि नहीं पिया करदे, इब तो अपना ब्याह हो गया जी, आगे अपना घर भी लाग गया, तो इन्हें छोड़ दो दारुआं नै। समझा है। मैं तो समझा ही सकूँ आपने। इतनी समझदारी दिखाने की जरूरत ना, ठीक? आपने तो चाल भी कोनी आंदी। चलो मैं आपने अंदर छोड़ दूँ। उड़े तो मैं चाल नहीं सकता, हैं? चलो, चलो। नू तो होगा। ना, नहीं, ना, चलो। टीना? उठ गए जी आप। उठ गया। अरे यार, कल के लिए ना, सॉरी कहना आया था। ना जी, सॉरी की के बात है? ताकि इब सै ज्यादा जाओगे, तो ज्यादा जाओ नहीं। कोई बात नहीं जी, आप कोशिश करोगे ना, एक दिन छूट जाओगी। ना, कोशिश तो मैं भी बथेरी करूँ, पर ना छूटे। ना, छूट जाओगी, बाकी मैं हूँ ना। अब है तो, तुमने मेरे में क्या देखा? मैं ना तो बड़ा रंग रूप है, ना बड़ी उम्र है। रंग रूप की के बात करो जी, भगवान ने दो ही रंग रूप दिए हैं। बाकी मन्ने तो के मेरे घर तू तो समझदार है, तू बहुत है। फिर न्यू ही बे, क्यूकर करया जा यार? मेरे घर दारू छूटती नहीं। छूट जाओ। तू भी गेला दुखी, तेरी जिंदगी खराब कर दी मैंने। ना, जिंदगी तो के बर्बाद कर दी, बाकी मेरे के हाथ थी, मेरे घर क्यां ने करया जो करया, मेरे भाई ने करया। करया, इब मैं ना तेरा साथ दूंगा, कोई दिक्कत नहीं। तू इतनी समझदार रही, इतनी अच्छी रही, तो मेरे तै तू अच्छी है, तो मैं तेरा ना पूरा साथ दूंगा। साथ दोगे? हाँ, साथ दूंगा पूरा तेरा, बता। मेरा एक सपना है, पूरा करोगे? सपना? हाँ। भाई देख, अपने तो कर नहीं पाया, लेकिन अपने सपने ना, तेरे वाले सपने ना अपना सोच के करूंगा पूरा। बता के करना? ज्यादा कुछ नहीं है, बस मन्ने मेरी पढ़ाई पूरी करनी है। बस? बस। करवा दूंगा। आप यो करवा दो बस, मैं तो आपका एहसान ही नहीं भूलूं। एहसान के, जीवन साथी है तू मेरा, करवाऊंगे, कोई दिक्कत नहीं, पढ़ाई करवाऊंगा तेरी। एक बात और। हाँ। जिस दिन की मैं ब्याही आई हूँ ना, घर क्यां का फोन ही कोनी मिला मन्ने। मम्मी का, भाई का, भाभी का, सबका मिला के देख्या, किसी का भी कोनी मिला। कोई पर फोन ना मिलता, फिर तुम्हें फेटा ल्याऊं। हाँ, मैं भी नू ही सोचूं थी भी मैं फेट आऊँ। आप तो रहने दो, अगर घर क्यां ने नू बेरा लग गया, नौकरी कोनी या फिर आपकी यो हालत देखी, तो के सोचेंगे, के बीतेगी उन पे? बात तो ये भी ठीक है तू। ये देखो, जो कुछ हो गया सो हो गया, पर आगे है ना, मैं तेरा साथ दूंगा, तेरी पढ़ाई भी पूरी करवाऊंगा। जो तेरा जी करे तू नू करे, पढ़ना है तो पढ़, जो करना है वो कर, अपनी मर्जी से। ठीक है जी। ठीक है? ठीक है जी। आप, मैं झाड़ू झूड़ू कर दूँ इतना, आप मन्ने घरां छोड़ आइयो, फिर मैं देख आऊंगी घरां। हाँ, फिर मैं नू करूँगा, अड्डे पे छोड़ दूंगा तने। हाँ, ठीक है, मैं वहाँ से चली जाऊँगी। है ना? ठीक है जी। न्यू भी घर के आगे भी ना जाऊंगा। ठीक है जी। ना तो तेरी माँ ने मैं कहूँ सा, वाए बात सै, फिर वाए कहेगी, उसका दुख होगा फिर और। ना, कोई बात नहीं, तो होगी, दुख के है, होया पाछे के दुख है जी। कोई बात नहीं, चलो, मैं अड्डे पर छोड़ के, हाँ, तन्ने उल्टा आ जाऊँ। ठीक है जी। ठीक है, तो करके और फिर एक चाय बना दे, एक प्याली बढ़िया सी। हाँ। इतने मैं ना उड़ै बैठ के अखबार पढ़ लूँ। ठीक है, पी लो। हाँ, तो खेत भर लो। चला जाऊंगा। Okay, okay. माँ। हाँ बेटा। किसी चिंता में बैठी सै? अरे चिंता में के बैठी हूँ, टीना ने कै दिन हो गए गई ने, और उसका फोन नहीं आया, एक बार भी बात नहीं हुई मेरे गेल तो। माँ, बात मेरी गेल्या हुई है ना। अच्छा। हाँ। ठीक ठाक तो सै नी वा? माँ, ठीक तो सै। हाँ। ऊँ तो किसी प्रकार की कोई दिक्कत कोन्या। हाँ। पर या अपने टीना है, या आगे पढ़ना चाहवै सै। फिर पढ़ लेगी, अपने के दिक्कत सै? तो बटे वो कह था कि भाई आगे पढ़ाऊंगा तो 3 लाख रुपया खर्चा है, वो दे दो। बटेऊ क्यों? उसका नौकरी लाग रहा हो, अच्छा 6 किल्ले लेण लाग रहे, हम क्यों दे दें रुपये? हाँ, वा बात तो है, मैं भी यह बात सोचूं था। हाँ। पर उसने कही है, पीसे तो देख देने पड़ेंगे। क्यों देने पड़ेंगे? ना रुपये कड़ दियो, उसने न्यू शर्म आनी चाहिए, इब तो ब्याह करया है, क्यों ब्याह में थोड़ा दे दिया उसने, सारा सौदा दिया है। हाँ, तो फिर? दिया तो है, लेकिन इब अगला कह है तो के करें? अगला कह है कि टीना कह सै? इब वो अगला टीना तै कहता, जब तो टीना कह है। टीना कह सै, फिर न्यू तो देख तू, उसने न्यू शर्म कोनी आंदी कि तेरा एक ए तो भाई सै, ना नौकरी लाग रहा, किल्ले तो खेती तो करे है, 3 लाख रुपये कड़ तै ल्यावै, कोनी देने भाई। अच्छा। हाँ। फिर देख, कदे मैं तो न्यू सोचूं हूँ, मखा छोरी अपने ठीक पढ़ ले, लिख ले, कोई बात ना, पीसे दे ले तो मखा। या अगले की जिम्मेवारी है, अपने बाप पढ़ाओ ना पढ़ाओ। लेकिन इसके भी तो है ना वो अरमान, तो मखा। अरमान अगला पूरे करेगा इब, अपनी के टेंशन रहेगी? भोली भोली बात करण लाग रहा तू, तेरे दिमाग में कोई बात हो तो बता, तू क्यों भड़क ले रहा उनकी? भड़क तो सही माँ, पीसे तो देने पड़ेंगे, अगर पीसे ना दिए तो वो अपने इसमें घर में सारी चीजां में हिस्सा मांग लेगी वा। अरे किसी बात करे है, छोरी का कोई हिस्सा होया करे, क्यां में तै हिस्सा ले लेगी वा? माँ, आजकल घणी खरी छोरी मांगे है हिस्सा तो, वा इससे बात का तो डर लागे है मने। तन्ने डरण की जरूरत कोनी है, मेरा जमीन नाम है, मैं जीऊँ हूँ इबे, और मैं तड़के तेरा नाम कराऊंगी, ले लियो कड़ तै लेगी वा। अच्छा, फिर तो ठीक सै माँ। हाँ तो फिर छोरी का कोई हिस्सा नहीं हुआ करता, छोरा का हो और छोरे का रहेगा। ठीक सै माँ, मैं बात तो तने बढ़िया बताई, फिर ना देंगे, हम नाट जाऊंगा मैं, यो काम करा दिए पहले फिर। हाँ करवा दूंगी, क्यों नहीं करवा दूंगी, जमीन मेरे छोरे की है और मेरे छोरे की रहेगी। हाँ। वो तो तड़के बेरा नहीं, आज लग तो फोन नहीं आया उसकी, न्यू नहीं पूछा माँ मर रहा है कि जीवै है। और वो 3 लाख रुपये न्यारे मांगे, कल वो हिस्सा मांगण लग जाएगी। यह तो चिंता खाए जा है माँ मन्ने भी। तन्ने भड़क लेने की जरूरत कोनी, मैं बैठी हूँ इबे। ठीक सै माँ। हाँ, ठीक सै। मैं तेरे खातर बनवा दूँ के मैं हलवा हलवाई वे? हलवा न तो रहने दे। और? चाय की घूंट बनवा लिया। ठीक सै माँ। सुणे सै के? माँ खातर थोड़ी चाय पूरी जमा चाले पड़ गई भाई, जान दे शायद बदलगी वा तो। हैं? रुपये चाहिए हो तो ही। पढ़ाई करेगी, पढ़ाई कराओ इब तेरा घर आला, और हम के पढ़ाई का ठेका ले रखा है, सब कुछ दे दिया तने। जो दुनिया में देण लाग रही रीति रिवाज में, सारा सौदा दिया है। फिर भी उसने न्यू नहीं शर्म आंदी, तेरा भाई छोटी थोड़ी सी खेती करे है, उसमें तो के के करेगा? 3 लाख रुपये चाहिए उसने। ओ टीना ही पीछे ना, जिंदगी तो बदल गई, लागी बदल गई तो। के करण लाग रहे हो? ट्रैक्टर के इतना खड़ा था, मैं इसकी सफाई कर दूं। अच्छा, अच्छा, छोड़ दो इसने, रहने दो। तू कित तैयार हो रही है? मैंने आप तै कल बताई तो थी, घरां जाना है, फोन फान कोनी मिलदे। नहीं मिल रहा, आज मिला ही देखा था आज। आज भी मिला के देखे था, मिलदा ही कोनी। भाभी आला ठांदी कोनी वा। के बेरा कड़ै धर रख्या फोन ने। देखो, मेरे घणी टेंशन हो रही है, घरां कुकर के है, ठीक ठाक। टेंशन ना लिया करते, फिर ना फोन मिलता तो एक काम कर फिर, चल तने छोड़ के आऊं। हाँ, मैं तैयार छोड़ने खातर हो रही हूँ, आप मन्ने एक बार अड्डे तक छोड़ आंदे। अड्डे तक छोड़ आऊंगा, पहले मेरी बात सुन ले। हाँ। तेरे घर के अंदर नौकरी नाकरी का बेरा लाग जाए ना, तो यार जब मान ले तेरा भी ना जी करता हो, तो बेशक अपना ना उड़ै रह जिए, कोई दिक्कत नहीं है। ना जी, अगर आप सुधरना चाहो तो क्यों, मैं वहाँ क्यों रहूँगी? सुधरना ही, तने देखा नहीं हुआ, फर्क नहीं पड़ेगा? हाँ, बिल्कुल फर्क पड़ रहा है, थोड़ा पड़ गया, थोड़ा और पड़ जाओगा। ओ देख, देख, तने बदल दिया, मैं सारा ही बदल दिया। ये मेरे भी समझ में आने लगी, जब तू मेरी इतनी केयर करे, मन्ने भी करनी चाहिए ना। मन्ने तो के बदल दीजिए, आपने ठाणे, आपने सोचा कि मैं जद बदले हो। बस मैंने भी न्यू सोची, तो बस तेरी पढ़ाई, पढ़ाई पे ध्यान दूँ मैं भी। मैं इसकी पढ़ाई, पढ़ाई पूरी करवा दूँ, क्यूकर करके इसका सपना तो पूरा करवाऊँ। हाँ, और आप टेंशन ना लो, मैं वापस घर आ जाऊंगी शाम तक, अगर हो सका तो। रात रात आइए मत। अच्छा। आइए दिन में, जो रात हो जाए तो बेशक रुक जाइए। ठीक है? और आराम से चल, मैं तन्नै छोड़ आऊँ फिर। हाँ, छोड़ आ मन्नै। हाँ, चल आराम से जाइए, कती पहुँचते फोन कर दिए। हाँ, ठीक। कोई भी ना दिखदे, कड़े जा रहे हैं। माँ, माँ। हाँ। माँ। हाँ, हाँ। के हो गया माँ? आगी तेरै माँ की याद? माँ, मैं इतने दिनां में आई, तेरे तो किमे चाह ए कोनी। क्यां का चाह? तन्नै न्यू भी बेरा पाट्या, तेरी माँ मरै है कि जीवै है? माँ, यो किसी बात करै, मैं तेरा बेरा ही लेण आई हूँ। ये बेरा लेणा ही है, तन्नै फोन भी नी करया। कौण कहवै मन्नै फोन कोनी करे? मैं कहण लाग रही, कदे फोन ही नी आया मेरे फोन पे। माँ, मैं कितने फोन मिलाया करदी, आपका तो फोन मिल्या ही कोनी करता। भाभी आला बिजी बिजी आया करता, मैं तो रोज फोन मिलाया करदी। अच्छा, तेरा फोन मिल्या कोनी करता और साबत गाम के फोन आवैं मेरे फोन पे और तेरा मिलता ए कोनी, या कौन सी बात है? माँ, तू किसी बात करण लाग रही, तू ठीक तो होगी? मेरा फोन तो कोनी था, मैं तो ठीक सूं। तेरी भाभी पे भी फोन है, तेरे भाई पे भी, उन पे कर ले रे। माँ, मन्नै भाभी आला फोन पे फोन करया था, भाई के फोन पे फोन करया था, किसी का मिलता ही कोनी। मैं तो जदे आई हूँ, कुकर है, किमे बीमार सीमार तो नहीं है, ठीक ठाक है, जदे तो मैं आई हूँ। अच्छा, न्यू बेरा पाटण आई, देखां तेरी माँ मरगी तो मुँह काण जाए ये। माँ, तू किसी बात करण लाग रही है? बात या है, वो 3 लाख रुपये कोनी पहुंचे होंगे तेरे धोरै, इब हक लेण खातर आगी के तू जमीन का? 3 लाख? हाँ। कौन से 3 लाख? जो तन्नै मांगे तेरी पढ़ाई खातर है। मेरी पढ़ाई खातर? यो के कहण लाग रही है माँ तू? कहण के सही कहण लाग रही हूँ, और के कहूँ थी, जो तन्नै करया वो कहण लाग रही हूँ। किसने कही तेरे ते ये बात, मन्नै 3 लाख रुपये लिए? तन्नै फोन कोनी करया, भाई 3 लाख रुपये चाहिए, कड़े तै ल्याके दे तेरा भाई तन्नै 3 लाख रुपये, सब कुछ तो दे दिया। मन्नै फोन करया भाई धोरै? हाँ। ना माँ, इसी तो कोई बात कोनी। अच्छा, वो झूठ बोलै है? जिस दिन की मैं ब्याही गई हूँ, उस दिन की मेरी किसी गेल बात ए कोनी हुई। बात ए कोनी हुई? बुला भाई नै, बुला। चलू। ऐसा तो हो ही नहीं सकता। नमस्ते भाभी। हाँ जीजी, राम राम। हाँ, राम राम। या के कहण लाग रही है? न्यू कह मन्नै तो मेरे फोन करे बिना, फोन ए कोनी मिले इनका। हाँ, बुला। मैं तो रोज फोन करया करदी माँ, एक दिन भी कोनी ठाया। तू कद पर आई है? भाई, इब आई हूँ। इब आई है या तो, अर तेरी इब आंख उघड़ के। ये छोरी न्यू कह मन्नै तो 3 लाख का बेरा ए कोनी, अर तू न्यू कह 3 लाख रुपये मांगे। कौन से 3 लाख रुपये ले लिए भाई मन्नै? 3 लाख वो फिर। फिर न्यू मुंह के गोल गोल करे है? मेरी जिस दिन की मैं गोल गोल करे था, भिड़वाणा चाह रही सै बात है। भिड़वाणा? और के? भाभी, तू किसी बात करण लाग रही है? माँ जो बात कहो उसका जवाब तो देवेंगी। जवाब कौन है? झूठी दोगे फिर? झूठ? कौन झूठ बोला है इसमें? मैं झूठ बोलूं? हाँ। पाड़ तुआड़ वाली बात वा है, जद इसने 3 लाख रुपये मांगे कोनी तो झूठ क्यां की वा? और फोन पे बात। भाई, मन्नै 3 लाख रुपये मांगे? माँ, जिस दिन की मैं गई हूँ, उस दिन की मेरी किसी से बात कोनी हुई। चाल ना, झूठ बोल। झूठ? माँ देख, देख मैंने कितने फोन कर रखे हैं इनके फोन पे, और एक भी फोन कोनी उठाया इनने। अरे भाई। इनका फोन ना देख। या जमीन लेण आई सै, सारी बेरा सै मन्नै। किसकी जमीन भाभी? के बोलण लाग रही है तू? सोच समझ के बोल। इब भी बात का जवाब तो दे दे मन्नै। माँ, ले मैं बताऊंगा सच्चाई के है। या जमीन तो मेरे नाम होए गई, बस मन्नै न्यू लागे था। हो के गई, अपनी थी जमीन तो। हाँ। हाँ, जमीन तो थारी ही थी या, जमीन तो आज भी थारी थी। और फिर या झूठ क्यां के नाम की बोली है? झूठ माँ, फिर या ले जाती, अपना हक ना करो। मांग्या के इसने रे? मांग्या के तन्नै? इतनी? हैं? इतनी? माँ बावली हो रही है क्या? बावली, तू भी? हैं? माँ, इनने बस यो है नी। इतना बेईमान है। अरे कमीणे, माँ। तन्नै तो कदे सौतेली या कोनी, सौतेला तो तू सै। माँ, के कहण लाग रही सै? हाँ, सच्ची कहण लाग रही सूं। मन्नै कदे भी मेरे दिखा दिया ना आज। मेरी ममता तै अलग नहीं करया। तन्नै दिखवाया यू। भुंडा थोबड़ा री। काला भीतर आनी सब कुछ काला कर दिया म्हारे घर में आके नै। मेरा जामोड़े तै बढ़ के राख्या, मन्नै कदे न्यू भी नहीं बेरा पाटण दिया, तेरा माँ सै कोनी। माँ, बस रहण दे। बेटी कुछ नहीं, बेईमाना का घड़ा भरया पड़ा इनका जमा। बेईमानी की इनने हद पार कर दी माँ। जिस घर में ब्याही हूँ ना, वो उम्र का बड़ा नी, उसका नौकरी भी कोनी, दारू भी पीवे, घर कर्जा तै डूबा पड़्या है माँ। अरे, तमने इतने धोखा रे। आई के बिगाड़्या था छोरी ने थारा? इब न्यू न्यू की जा और ना मर ले, तेरी तो बेबे थी, या तो पराई जाई थी, तू तो पराया जा कोनी था, तू तो मेरा खून था, मेरे खसम का तो था। अरे पेट तै जन्म कोनी दिया तो के हो गया, पाल्या तो सै मेरी ममता ने, के कमी छोड़ दी थी रे मन्नै तेरे प्यार में, तन्नै इतना बड़ा धोखा करया, ये दो आंगल की बिलबिला। माँ। 40 साल कह के तो तन्ने ऊं ब्याह दी, अर फेर अगले का खाण नै नहीं नाण नै। अरे। माँ, हम लालच में आ गए थे और अपने लालच में अपनी भाण की भी जिंदगी खराब कर दी। अरे। माँ, माफ कर दे। तन्ने एक बार भी नहीं सोची तेरी माँ में के बीतेगी, अर तू कितने दुखां तै मन्ने पाल्या है। मेरे घर तै लिकड़ जाओ, मेरे घर में कोई जगह कोनी। माँ, न्यू ना करे। माँ, ना। माँ। रहने दे माँ। माँ। माँ, सुन होगी मेरी। ए बेबे, हम तेरे गुनाहगार, हम तेरे पे गलती मान भाई, ना। मेरे घर में हाथ ना जोड़े, सारे करतब तेरे करोड़े। मेरा बेटा ऐसा कोन था बेटा। माँ, मैं तेरा बेटा है, माँ। ए माँ, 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 रहने दे। मेरे बेबे, ज्यूकर आगे कभी मैं न्यू करूंगा। बेबे, तू ले जा, जमीन ना चाहिए ना भाई, मन्ने कोई के करेगी जमीन का? जमीन कोन चाहिए इसने, इसने एक भाई चाहिए था और वा तन्ने ममता कोन जिताई। मेरे तो गलती के अलावा कुछ कोना। लिकड़ जाओ मेरे घर तै। माँ, न्यू अपने तै दूर ना करे रे। ए माँ, अपने तै दूर ना करे अब हम। माँ। माँ, माँ, कुछ तो बोल। माँ, माँ, कुछ तो बोल। माँ, कर दे माफ भाई ने, गलती हो गई भाई तै। देख, दो आंगल की सै या, अर फेर भी इसने भाई की जरूरत सै। हाँ, माँ। तन्ने तेरी बेबे की जरूरत कोन थी के? माँ, थी, मेरी भाण का बहुत बड़ा दिल है। या बेशक उम्र में छोटी हो, लेकिन इसका दिल बहुत बड़ा है। हाँ, बेटा। बेबे, तेरा बड़ा भाई तेरे आगे हाथ जोड़े। कोई बात नहीं भाई। अरे बेटा, थोड़ा बहुत शर्म आणी चाहिए। या तो पराई थी, तू तो पराया कोन था, तू तो अपना था। अरे, कदे मन्ने मान्या के तू सौतेला? ना मान्या। तो फेर तन्ने कुकर मान लिया इसके कहे तै? हैं? माँ, कती ना करूँ इसी गलती। मैं तो सिर्फ न्यू सोचा करती, सौतेली है, म्हारी के होगी। बेटी, जामण आली माँ कोनी होंदी, पालण आली माँ हो सै, हैं? जद सौतेली इसने ही नहीं मान्या भाई, तो तन्ने कुकर तेरी मान लिया सौतेली? या तो सोच ले रे तू। आगे तै ना होवे, ठीक सै। बस। यार, कोई बात नहीं, वो नौकरी नहीं लाग रही, हम पूरा सहारा लावांगे। हाँ।